तो संगवारी, आप सबो झन ला जोहार हे, प्रणाम हे। तो भैया, मैं आज आगे हंव डोंगरी में संगवारी हो, जंगल में, पहाड़ी में। आप मन देख सकत हो संगवारी, ऐसे पूरा, ऐसे पूरा पेड़ ही पेड़ नजर आथे संगवारी हो, है ना। तो भैया, मैं डोंगरी एकर सेती आगे हंव संगवारी, यहाँ के हाथी, भालू, मुसवा, चिटरा सब के शिकार करहूँ संगवारी और घर ले जाहूँ यार। ऐसे नहीं बोलत हंव भैया, ऐसे आप मन सोचत हो संगवारी, ऐसे बिल्कुल गलत बात हे भैया। तो संगवारी, आप मन जानत हो संगवारी, आजकल चलत हे पान के सीजन, वो भी तेंदू पान के संगवारी हो। तो भैया, मैं तेंदू पान तोड़े बर आए हंव संगवारी, एकदम मस्त वाला, झकास वाला भैया। और आप मन साइड तो पान वान तोड़ के खतम करे हो संगवारी, लेकिन हमर साइड कल से संगवारी हो पान तोड़े करे हन, 2 दिन होगे साथ से। आज दूसरा दिन हे संगवारी हो, एकदम मस्त वाला, झकास वाला भैया। तो संगवारी, तेंदू पान बस्तर के हरा सोना के नाम से भी जाने जाथे भैया, एकदम मस्त वाला, है ना। तो चलो भैया, आप मन लोग साइड ले चलत हंव संगवारी, जे साइड माँ और मोटी दीदी पान तोड़े करथे। तो चलो भैया, अपन वीडियो के आखिर तक एकदम मस्त वाला बने रहो संगवारी, तेल हल्दी लगा के एकदम मस्त संगवारी हो, तेल साबुन चुपड़ के भैया। तो चलो संगवारी, बिना देरी करे, बिना बकवास करे, आप मन संग ले चलत हंव संगवारी हो, डोंगरी में नहीं संगवारी हो, खेत में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, हमर मोटी दीदी भैया काय कबे गए ठगाए, बहुत ठगे संगवारी हो, पान उन तोड़े ले जबरदस्ती झिकत झिकत लानिस हे माँ। ओ कथंव का भाई तो ठग होथे संगवारी, पान नहीं तोड़े और काय कबे वो पैसा मांगथे लेकिन नहीं दे कथे बोले। हमर माँ हे संगवारी हो, ये दे माँ कैसे बने से एकदम बाबा मन नहीं ऐसे कैसे जो मांगथे नहीं संगवारी हो, वो का बोलथे बाबा मन तैसे बनाइस हे। और यहाँ पान तोड़िस हे ना भाई, यहाँ पान तोड़िस हे और हमर मोटी दीदी ऐसे झोला पकड़िस हे संगवारी हो और झोला में बोरा हवे, है ना। तो ऐसे टाइप के नजारा हे भैया। और हमर डोंगरी में चढ़थन एकदम मस्त वाला, झकास वाला, एकदम काय दुख लग उठे समझ गए, दुख लागथे मोर माँ, मोला सुबह सुबह उठाथे भैया, पान तोड़े ला मोला गए दुख लागथे, मैं रोए हंव, लेकिन काय करबे, लेकिन कोई ला नहीं बताऊँ। तो भैया, हमन अभी डोंगरी में चढ़थन एकदम मस्त वाला, झकास वाला, ओ कथंव का मैं तो ऐसे टाइप के नजारा हवे भैया, है ना। तो हमर साइड बहुत बड़े बड़े पत्थर हवे यार, और भालू मन घला हवे, हाँ, चाबही कथे ने, हाँ संगवारी हो, लेकिन काय करबे। तो हमर मोटी दीदी नहीं गोठियाय संगवारी हो, काय कहूँ संगवारी हो, ये नहीं गोठियाय, कुछ गोठिया ना रे संगवारी हो, गूंगी होथे, समझ रहे हो, ये गूंगी होथे संगवारी हो, तो मोला गए दुख लागथे भैया। तो चलो यार, बिना बकवास करे हम तेंदू पान तोड़बो, हम तोड़बो संगवारी, तुम देखो सिर्फ। तो संगवारी, ऐसे टाइप के नजारा हे भैया, का करूँ यार, अब्बड़ दुख लागथे संगवारी, तेंदू पान वगैरह नहीं मिलत हे, है ना। तो तहूँ जाबे संगवारी हो, तेंदू पान तोड़े ला तहूँ जाबे। ओ बिना बाटल के भैया, तेंदू पान तोड़े ला तहूँ जाबे डोंगरी में। तो ऐसे कथे भैया, काय करूँ यार, गाना बनाए नहीं तो कुछ भी। तो चलो भैया, तहूँ जाबे संगवारी हो, तेंदू पान तोड़े ला तहूँ जाबे। तो संगवारी, अभी मैं जाके छेरी चराहूँ एकदम मस्त वाला भैया। बता ना माँ। पहले तो छेरी ढीलबे कथूँ। हाँ, छेरी ढीलबे कथे माँ संगवारी हो, बता। या तो भैया, अभी मैं घर जाता हूँ यार, एकदम मस्त वाला झकास वाला। अभी जाके मस्त वाला छेरी चराहूँ यार, काय कहूँ, छेरी चराए के काम हरे। तो जाता हूँ भैया, मैं एकदम मस्त छेरी चराहूँ यार।